मेरा ही डंगा बादशाह सै। मौसी, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै सुरेंद्र? हाँ, ठीक सै मौसी। अरे, के बात, तन्नै फोन फान भी ना करया? फोन के मौसी, मैं आ गया, फोन करने की जरूरत सै? सही कहा भाई, लगदा है सामण आ गया तू तो, हाँ? और? गढ़ जीत गया। मेरे पे ही डटे जा, बैठ जा। बैठ गई बेटा। ए, आ गई ले तेरी बेबे भी। ठीक सै बेबे? बात भाई, किमे घणी जल्दी नहीं आ गया? और के, मेरे पे ही डटे जा मौसी। मैं तो बाट देख्या करूँ ना इस दिन की। घणी ए ना बाट देख ली, पड़ोस में एक बहू की तो कोथली ब्याह ली, अर थारे तो 70 बार कह रखे है, सबतै पहला कोथली मेरी आणी चाहिए। ए तो इब के पहाड़ टूट गया, आ गया रे छोरा, सामण लगता है तो आ गया। तो बेबे, मन्नै के बेरा उसकी कोथली आ ली, मन्नै के बेरा, मैं तो अपणी जाण में तावले करके आया हूँ मौसी। 3 दिन हो गए सामण लागे, या कोई तावल कोनी, एक दिन पहला आ सकै, पर एक दिन बाद बर्दाश्त ना करूं मैं। ए, घणी नहीं बोल्या कर, भाई सै तेरा बड्डा, चाह पाणी तो प्याण तै रही, उसनै भाषण और देण लागी। माँ, उसनै भी म्हारे घर के रूलां का बहुत बढ़िया ढाल बेरा है। म्हारे पूरे गांव में सबतै ठाडा ब्योंत है म्हारा, अर फेर भी ये आण में न्यू वार करेंगे ना तो करेंगे, टाळे कर द्यो अर इसतै तो बढ़िया। तो बेबे, छुट्टी कोनी मिली, आज की छुट्टी थी, मैं आ गया। मैं तो बाट देखूं था बल्कि छुट्टी की। अरे कोई बात ना बेटा, ना। या तो न्यू बंडे जाए। आग ला दे इसी नौकरी कै, जो भाण तो बाट देखे जा अर थमनै अपणी नौकरी दिखे, एक दिन की छुट्टी भी हो सके थी। तो बेबे, के 2 दिन में बाट देख ली है? देख क्यों ना ली? बता, 30 दिन का एक पूरा महीना चालेगी कोथली, सांस ले ले, अर सबतै पहले आगी तेरी तो कोथली। सासू नणद उलाहने दिया करे, मैं कोनी दूं उलाहने। तो सबतै पहले ना आई। तो एक काम करे, इब आगी नै, इब छोरे नै चाह पाणी प्या दे किमे, जा, ले जा भीतर नै, जा बेटा, पी ले चाह पाणी, जा। ठीक सै। ले, ले जा। चल। ले जा। कोई नाक ना चढ़ा कर भाइयां नै देख के। इतना लेट भी कोनी होया जो इतनी नाराज हो रही। बता, आधी बावली सै म्हारै तो या बहू। बता, मैं के इसनै उलाहने दूं, तेरी कोथली ना आई ना। आ तो गया बेचारा टाइम लगदा ही। देख माँ, यो तो तेरा सूट ल्याया मेरा भाई, अर यो मेरा ल्याया है। आए सुनीता, भाई आया था, तन्नै मेरे तै मिलवाया भी कोन्या। क्यों, तू के लाट साहबणी लाग रही है जो मेरा भाई तेरे तै मिल के जाओगा? लाट साहबणी की कौन सी बात है, मेरा भाई आवे वो भी तो तेरे तै मिल के जाया करे। बेबे, मन्नै कोई जरूरत कोनी तेरे भाई तै मिलण की, अर मेरा भाई था, मेरे तै मिल गया अर माँ तै मिल गया। ये तो लड़ो क्यों सो बेटी? आए दुराणी जेठानियां के भाई तो बराबर ही होया करें, इस तै भी मिलवा देंदी। तो बराबर के वे आ रहे जिनका ब्योंत भी बराबर का हो, या कड़े अर मैं कड़े, धरती अर आसमान का फर्क है माँ। जीजी, इसा ए तेरा भाई, इसा ए मेरा भाई, आपां सागी दुराणी जेठाणी हां। तो या बात तन्नै लागै, पर मैं तो कोनी मानती ना। बेरा नी तन्नै तो के सवाद आवे मेरी गेला बहस करण में, पर मन्नै तेरी गेला कोई बहस ना करनी। तेरा भाई आ लिया? कोई बात ना बेटी, तेरा भाई भी आ जाएगा। हाँ माँ, इसका भाई तो सावन चालेगा ना जद आओगा। ए न्यू ताने नहीं मारया करे हैं। इब आ लेगा बेबे मेरा भाई भी। कहा करे ना, भला ठाडा अगर भूखा कोई कोनी सोवे, कोई तो पहले खा के सो जा, कोई बाद में, ठाडे पहले खा लेंगे अर गरीब बाद में, इसका भाई पाछा आ जाएगा बेचारा। तो आके कौन सा पहाड़ तोड़ लेगा इका भाई? वे 150-200 रुपए वाले सूट ले आओगा, इके भाई के ल्याए होड़ कदे सूट सिमा के पहरे हैं तन्नै? अर मेरे भाई के ल्याए होड़ तू हमेशा सिमावे क्यों? मेरी माँ तो हमेशा इसे इसे सूट भेजै, देख ले अपनी आंखां तै, अर तेरी बहू नै भी दिखा दे। सूट तो बतेरे सुथरे ल्या रहा है। ले, जद काम की बात आवे ना, जद तो नू मुंह बना के भाज ले है। आए सविता, तन्नै शर्म नहीं आंदी माड़ी सी भी? ये गरीब घर की बेटी है या, इब इसनै कितना भुंडा लग गया होगा जब तन्नै इसका मुंह मुंह कही है सारी बात। तो या मेरी गलती है, गरीब घर की बहू है तो बराबर का टोया होता इके बाप नै। इतनी हद नहीं ठाया करे हैं, ठीक सै? रहण दे माँ, तन्नै तो सारी हाण उसे की मेर आ रही। अर बाकी नू बता, किसे लागे तन्नै सूट? सूट तो बतेरे सुथरे सैं। सिमा लिए, तीज नै दोनों सासू बहू पहरांगे। हाँ, ठीक सै, धर दे ठा कै नै, सिमा लूंगी पाछे। दिमाग तो उआ खराब कर दे हो थम दोनों की दोनों। के बात होगी, इतनी उदास क्यां तै? उदास ना हूँ तो के करूँ? अरे किमे होया भी होगा इसा, जै ना बताओगी तो मन्नै के बेरा पटेगा? वा ना है के सविता, कितनी सुणूं मैं इसकी, दिन रात ताने मारे जा है। मैं के बराबर नहीं है मेरी, माँ कहूँ 14 बै सुणूंगी, तू कहूँ तेरी सुणूंगी, उसकी थोड़ी सुणूंगी मैं। जै किमे छोटी मोटी बात होई है तो के बात होगी, बाळक सै वा, सुण लिया कर। अच्छा, इतनी बाळक सै तो ब्याही क्यों थी, अपने घरां ए राख लेते उसनै। तै है ना, बातां नै गोल गोल ना घुमावे। ये जो आंसू झड़कण लाग रही है ना, मन्नै सारा बेरा है। किमे बड्डी बात होई, बता के होया? के बात होगी, उसका भाई दो दिन पहलां आ गया, उनका ब्योंत थोड़ा ठाडा है, दो सूट फालतू ले आवे है, महंगे ले आवे है। मेरा भाई भी आवेगा, चाहे दो दिन वार ही आवे, कम ते कम ल्यावे तो अपनी बाहण के। पर इसने हमेशा मेरे ते नीचा दिखाया है श्याणा। तो तू टेंशन क्यों ले है? तेरा भाई आया ना आया, वा कोई बात कोनी। तन्ने सूटां की जरूरत है, मैं दुआ ल्याऊंगा। मन्ने सूटां की जरूरत कोनी, मन्ने प्यार की जरूरत है। मेरे ते बढ़िया तरियां बोल ले वा, मन्ने इज्जत की जरूरत है। वो बेइज्जती मेरे ते ना सही जाती रोज की रोज। मेंटल, मैं कह दूंगा राजवीर ने, किमे कोनी कहे वो। वही तो मैं कहूँ हूँ, किमे कोनी कहे वो। उसने अपनी बहू की मेर आवेगी, उसने तो भाभी भुंडी लागे है। अरे उसने कहूंगा मैं, वो आपकी बहू ने समझा देगा, तू रोवे ना। ठीक सै, एक यो एक काम बच रहा आखर माँ के, तेरी समझ लूं हूँ। अरे माँ कह दे है, कोई बात ना बेटी, फिर उसने भी तो कोई कहणिया हो, उसने भी तो कोई समझाणिया हो। अक ऊपर ते भी उतना पड़या करे, के बात होगी? भगवान ने म्हारा ठाडा, उनका ठाडा बना दिया, म्हारा थोड़ा नीचा बना दिया ब्योंत। तू है ना, इब चुपचाप काम कर ले घर के, और मैं आप कह दूंगा, तन्ने कोई भी किमे कोनी कहेगा, ठीक? आराम ते चुपचाप जाके रोटी बना ले। अरे मैं के ताने मारे वा, मेरे ते ताने ना ओटे जाते। बावली हो रही तै, बीमार हो जाएगी, दवाई के पीसे और लागेंगे मेरे। माँ। हाँ। बैठी है? बैठी हूँ। तुम्हें क्यां की चिंता नहीं? के हो गया माँ? चिंता क्यां की कोनी, किसी बात करण लाग रही है? सबकी छोरियां कोथली जा ली और तन्ने जमा छोरी बेवार सी कर दी। माँ। तू नहीं दे सकदा? साल भर में दो सेर टूक सब पहुंचावे हैं, गरीब भी हो चाहे अमीर हो। माँ। हाँ। जाणू तो मैं भी हूँ। हाँ। त्योहार पर सब भाई जावे हैं। हाँ। पर मजबूरी है, ना तो ठेकेदार रुपये देंदा, हाँ, और ना कोई मजदूर फालतू आंदा। कही थी भाई साहब रुपये दे दे, त्योहार का टेम आवे है। ले भी रुपये कोनी। काम कर ले चुपचाप। और कदे देगा, मैं ल्याऊंगी, दो सूट दूंगी मेरे धोरे से, और मैं ल्याऊं तेरी ताई पे 1000-2000 रुपये, और छोरी की कोथली दिया, बाट देखे। ठीक सै। कोई बात कोनी माँ। हाँ। तू वहाँ सूट दे दिए और सामान मैं जांदा जांदा बाजार में ते ले जाऊंगा। हाँ। और जिसा पूगेगा अपने पे, उसा दे आऊंगा। के वो न्यू कह हमरा गाड़ी भर के ल्या, टेम पड़े गिरजे। छोरी तो न्यू बाट देख्या करे, कुण सी आवे मेरा भाई। माँ, ठीक सै, तू चिंता ना करे, मैं तड़के डगर जाऊंगा। आज तो देख वार होगी है। हाँ, तड़के दिया जाया। हाँ। छोरी का। चल माँ, रोटी घाल दे मेरा। चल। मैं न्यू कहूँ था। हाँ। सामण आ रहा है, चल आपां भी हरिद्वार घूम आवां। के करांगे हरिद्वार जाकर, मत डूब जाएंगी किते। यो घर आड़े पावैगा, कदे राम के नाम भी ले लिया करे। घर ने कौन संभालेगा? बोल, घर घर लाग रही इसके तो। दो दो बहू आ रही, वो संभालेंगी। हम बहू बालक सैं, इन्ना कोनी ज्ञान इतना। मैं को छोड़ के जाऊं ना, और वो भी मेरे तो उल्टी लाग गई, तू है घूमे। अरे रेल में जाणा सै। तो रेल में भी कोना जा जा, घणा लंबा सफर सै। के देर लागे थी, सवेरे जांदे और अगला दिन आ जांदे। ना, मैं ना जांदी, थमे हांड आओ। और रामफल, मनोहर और सुशील सारे जाण लग रहे हैं। फिर उन्हें तो के काम कोनी, मन्ने तो 70 काम सैं घर में। वो एकले जा, तू भी चले जा एकला। मैं तो जाऊंगा फिर, मैं तेरे तो पूछूं तो चाल पड़दी। एक बात बता माँ। हाँ भाई, बूझ। काजल ने के खोट कर रख्या है? इब के हो गया? किसने के कह दिया? तन्ने कोनी बेरा, के चाल रहा घर में? भाई, के मना चाल रहा, के बताऊं? तो फिर समझा ना उसने, बड्डी है उसतै वा। फिर बड्डी सै तो मैं के उसके सर में लठ मारूं? बोलण की अकल तो उसे ने कोनी। वा तो भाई ठाडा घर की के सै, सबने दाबण की सोच रही सै। तो माँ दाबैगी वा दूसरयां ने, हमने क्यों दाबै वा? भाई, बात इसी है, कोई बड्डे घर की है, कोई छोटे घर की है, ये चालेंगे उनके पीछे। स्याणा इसी की मैं आड़ै म्हारे ब्याही आ रही है, म्हारे हिसाब ते रहणा पड़ेगा। कही थी मन्ने उसती, मन्ने ना बोल्या करें बेटी। और काजल ने तो के मैं कही भी कोनी, उन्ने न्यू कही थी, हाँ बेबे, भाई आया था तो मेरे ते भी मिला देंदी। न्यू बोली, तेरे ते के मिलाऊं? तो उसने किमे गलत कह दी? तो मैं के गलत कहूँ हूँ? मैं तो भाई दोनों के बीच में पिस रही हूँ, किसकी कह दूं मैं? तू कह दे भाई। दूं तो न्यू कह दे इसने का है, और उसकी कह दूं तो उसकी मेरे लिए है। यो कह देगा फिर। मैं क्यों कह दूंगा? मैं बड्डा कोनी, और जब मैंने कह भी दी मान ले, तो बात और हो जाएगी। तो या बात तन्ने समझाणा चाहवां, हाँ, हम कहांगे तरीके तै। तेरी ढाल उफणा नहीं करे। भाई, यो छो किसे काम का कोनी, आराम तै बैठा के समझा देंगे ना। मैं राजवीर नै कह दूंगी, इसनै समझा ले भाई, ठाड्डे घर की सै ना, तो हमनै टलै कोनी। ठाड्डे घर की सै माँ, लेकिन काजल के आंसू मेरे पै भी कोनी देखे जांदे। ब्याह के ल्या राखी है, भजा के नहीं। फिर घर के दो टूक कर द्यां के, कह दी समझा देंगे, तेरे समझ में नहीं आंदी भाई। यो तो न्यू सोचै है, माँ भी गेले एक है। काजल तै बूझ के देखिए, मन्नै कितनी सुणाई उसती। ठीक सै, थम कह दी, मैं थारे ती कहूँ था बस। बस समझा देंगे। वो 24 घंटे दूध की ढाल उफाण खाया रहेगा। या बहू कोनी मानै, मन्नै फोन करणा पड़ेगा इसके भाई धोरै। स्याणा, न्यू पार ना पड़ै, हर एक बात में टिगली राखै बडली बहू गेल्या या। सारा तो आ काम करे घर का, अर उसे नै तंग करे यार। अर थोड़ी मोटी शर्म तो राखणी चाहिए, बड्डी सै इसतै। हाँ, मेरे तै बड्डी रही, देख आज लग जबान कोनी लिकड़न मेरी उसकै स्यामी। के करां स्याणी, मैं तो न्यू सोचूं हूँ घर में रोला नहीं हो बस। म्हारी तो जूतियां की भी रीस ना कर सकदी आजकल आली। के करां, कोना समझ में आंदी मेरे तो। उसकै तो कोनी आंदी, तू काजल नै समझा दिए थोड़ी। कदे कोई बात कोनी आंदी। वो तो के मना करदी, उसका तो रोण पै पार बसावै सै, रो ले सै अर उल्टी काम कै लाग जा। देख, पड़ोसियां नै भी शर्म ना आती, लाइट जा रही है अर ये तो बाहर नै बैठ गए, मैं कड़े जाऊं गर्मी में। के करके छोड़ेगी? करके के छोड़ूंगी, थारे तै के इन्वर्टर कोनी लगवाया जाता के? लाइट जा रही है, छत पै हवा खाण भी कोनी आऊं। हवा तो तन्नै सारे घर की ही काढ राखी है, इस ढूंढ नै बस लेण देगी के नहीं? क्यों, इसा मन्नै के कर दिया? और के करेगी? वो भाभी सारा दिन काम करी जा अर फिर भी उसनै कोसी जा, थोड़ी बहुत तो शर्मा ले। अच्छा, उसका काम तो बड़ा दिख गया थमनै, मेरा काम दिखै है कदे? शर्म तो आती ना होगी भाभी की, मेरे में बोलती है ना। काम करे के तू? खुद के लत्ते प्रेस कर ले है, नहा ले, धो ले है, और के काम करे है? तो और करवाणा के है? इब सारे पड़ोसियां का काम भी मैं कर के आऊं के? अच्छा, घर में डांगर कोनी, अक रोटी कोनी बणदी? हाँ, सारा काम तेरी भाभी ए करे। बस, इब तू कहणा के चाहवै, न्यू बता दे। उसकी नौकरानी बणके उसके आगे पीछे हांडूं, उसके पैर दबा दूं? आपां सीर में रहवां हां, आधा काम करण का हक बणै तेरा। हाँ, रहण दे, जितना मेरा हक है ना, मैं बहुत बढ़िया ढाल जाणूं। तू तो मन्नै शिक्षा देवे मत ना। अर सारी हाण के इस पीसे की धौंस जमाया करे, थारा घर का ब्योंत सै, वे गरीब है तो के बात होगी, उनकी पाछै आ जाएगी कोथली। तो सै, पीसे है जब धौंस जमाऊं, न्यूए कोनी। अर ना नंगड़ घर तै भतेरा लेके आ रही हूँ, उसकी ढाल कोनी, जो रोए जा सारी हाण माथे पै हाथ टेक के, वो तो निर्भाग है। थोड़ी बहुत तो शर्म कर ले, पड़ोसी देखण लाग रे, छात पै खड़ी सै तू, अर निर्भाग वा कोनी, निर्भाग तू सै। अपणी जुबान नै लगाम दे ले, मन्नै तेरी गेल्या कोई बहस कोनी करनी, समझ गया? आया चाल के, असल में थारे मोबे में कितना ही भर ल्यो, थमनै बोलणी उसे की वाणी है, बोले जाओ, मेरा कुछ फर्क ना पड़ता। अर मैं तो इतना रहूंगी ना, इतना न्यूए धौंस जमाऊंगी रुपयां की। देख कुकर जा है, न्यू कोनी थोड़ा बहुत काम कर ल्यूं। बता, सारे बर्तन पड़े आए। सविता, सविता ए, आई कित गई? आड़े, होर कित जाऊंगी? इब के गोली लागी, क्यों रुक्के मारण लाग रही है? गोली ना लागी, सारे भांडे पड़े, कुत्ते मुंह देण लाग रहे उनमें, तेरे तै बर्तन नहीं मांजे गए। बता, मैं खेत में जा आई, जवार ले आई, सारा बुहारी करगी। तो मन्नै क्यों तेरे काम गिणवाण लाग रही है? अरे वे कुत्ते बर्तनां में मुंह मार गए तो इसमें मेरी गलती है के? इब उन कुत्तां नै भी पाठ मैं पढ़ाऊंगी। आए सविता, क्यों तूने इस घर में उधमाटी ठा राखी है कती? यो एक काम छोड़ के गई थी तेरे पल्ले, के तेरे तै यो काम नहीं होया? फिर जब तू सारे काम करे गई थी, तो यो एक काम करती हाण हांगा लागै था? कर जा अर कवाड़ बंद करके जाया कर, बाहर जाओ जो तो कुत्ते बड़ें ना। मेरे तो सारा काम करती हाण भी हांगा ना लागता, अर तेरे बर्तन भीतर ठाण में भी हांगा लाग जावे है, क्यों कती ये? बताऊं, तू है बोर बढ़ाइया की भूखी, अर मन्नै यो काम आता कोनी। मेरे बस के जितना काम है ना, उतना तो मैं करे देऊं हूँ। फालतू का ठेका ठाणा मन्नै ना आता। बता तो दे, तन्नै कर कौन सा काम दिया? मन्नै तो आज उतरा काम में नहीं दिखा जीजी, इतने महीने हो लिए। सुबेरे उठ के अपणा तो काम करे ल्यूं। माँ बाबू मेरे लिख राखे हैं, मतलब, चल माँ बाबू का भी मैं कर ल्यूं, कम तै कम ये अपणे खाए होड़े भांडे तो मांज दे तू। इन्हें कुत्ते चाट चाट के जाण लाग रहे। तो मेरी गेल्या बहस मत करे, समझ गई? अब जितना काम हो उतना तो करे ले हूँ। धो ले डोबरां नै, मैं नौकरानी कोनी लाग रही किसे की। तो कम तै कम रोटी बणा दे, डोबरां नै तो धो लूंगी मैं। मेरे बाप के घर में ना मन्नै कदे एक गिलास नून तै नून ठा के ना धरया, तो आड़ै मैं बहू हूँ, नौकरानी कोनी। अर मेरी माँ नै तो पहले ही कह दी थी, मेरी छोरी के काम कै हाथ नहीं लगाओगी। आड़ै मैं फिर भी इतना बहुत तो करे दूं हूँ। तो बहू तो मैं भी होंगी इस गांव की, इस घर की, नौकरानी तो मैं भी कोन्या, फिर भी सारा धंधा करण लाग रही हूँ ना। तू तो नौकरानी ए है, जो तू गरीब घर तै आगी, तो गरीब घर के आई होड़ छोरी तो नौकरानी ए होगी। ले आई थी घर तै कुछ? इतनी मैं क्या बोली ना मारा करे। यो टाइम किसे में भी आ सके है सविता। आज थम ठाडे हो, हम बोदे हैं, के के बेरा काल नै भगवान म्हारी सुण ले। मैं ना कहणा तो कोनी चाहती, पर तू कहवा दे है, तेरे लखण कहवा दे हैं। अपणी जबान नै नीचे राख्या कर अपणे ब्योंत के हिसाब तै। इतने बोलणा ना तेरे तो शोभा कोनी देता। मैं अपणे ब्योंत के हिसाब तै चाल रही हूँ, अर काम करण में, सुसराड़ में ब्योंत कोनी देख्या जाया करै। सुसराड़ में मैं आगी ना, तो मेरा यो घर है, यो ब्योंत है मेरा, पाछला ब्योंत मेरा गया। आड़े कौन सा ब्योंत है तेरा? कौन सा 3-3 हजार के सूट पहरे तू? आई चाल के ब्योंत आली। अर आज तो काम की टोक दी है, आगे इतनी हिम्मत भी मत कर लिए ना, बहुत बढ़िया आले जवाब दे दूंगी। 3000 के सूटां में ब्योंत ना दिख्या करते, 300 रुपए का सूट भी खिल जाया करै। माँ, आज तो अपणे मंडेरे काग बोले हैं, मन्ने तो इसा लाग्गै आज अपणा कोई आवेगा। कौन आओगा? आवे था कौन? मेरे तो भाई आके जा लिए, इब तो पड़ोसियां की कोथली रह रही है आणी। देखो कद आओगी, आधा सामण जा लिया, मन्ने तो इब कोई आस है कोनी। हाँ ए, तन्ने किमे छेड़ण में इसने ज्ञान आवे है के? आ जाएंगे वो भी, इब के सामण उतर गया। तो माँ किसी बात करण लाग रही है? अर मन्ने कौन सा इसका डायरेक्टली नाम लिया है? मन्ने तो पड़ोसी कहे हैं, इब तू इसने पड़ोसन लगा रही है के? ये बावळे आली बात करणी छोड़ दे सुविता, आच्छी बात कोनी है ये। टिगलीबाजी कद छोड़ेगी तू? माँ, बात तो मैं सीधी स्पष्ट कहूँ, इब थमने गलत लागे तो इसमें मेरी गलती थोड़ी है, अर मैं तो हूँ भी थमने सारी हाण गलत ए लाग्या करूँ, चाहे कितनी अच्छी बात कह लो। सुविता, मन्ने ये तेरे डोंडरे अच्छे ना लागदे। किसमें बोली मारण लाग रही है तू? ये उसका भाई गरीब सै तो आ जाएगा वो भी। कद आ जाएगा माँ? गरीब भी देखे जा, पर टाइम तै आ तो जाओ। आज लग इसका भाई आया हो? बेरा ना बेबे। सकरात पे भी बाट देखे गई थी, मुंह ठा ठा के, आया भी कोनी। फिर तन्ने मंगा दिया? तन्ने मंगा दिया के, तू ठाडे घर की है। मैं क्यों मंगवाऊं? अर मेरे भाइयां का जो हक है वो तो पूरा कराणे लाग रहे हैं। नू तो माँ पड़ोस में 70 बहू हैं जिनके भाई कोन्या, नू मेरे भाई के सबके वाणे करते हांडेंगे। सविता, बेबे बुरा मान चाहे भला मान, तू ये टोंट मारणे छोड़ दे। इब तन्ने न्यू बेरा है ना, वो सारी बात सुण के गई है, हैं? तो उसका जी दुखी कोना पांदा। तो माँ, सुणा तो गई है, जब सुणाणी ए उसे तै थी। नी तन्ने सवाद आवे है के इसने छेड़न में? मन्ने को सवाद ना आते माँ। टिगलीबाजी राखेगी 24 घंटे, तेरे तै बड्डी सै, इज्जत करनी सीख ले उसकी। भाभी, भाभी। हाँ, हाँ देवर। के बात होगी? अड़े क्यां तै बैठे? कोई बात कोनी, बस मैं सन पाणी प्या के आई थी, अर पाँ धोण लागी, फिर उरे बैठ गई। भाभी, मन्ने बेरा है, तू क्यां तै उदास है। ना, इसी कोई बात कोना। बात तो या है भाभी, एक तो तू सारा घर का काम करे अर फिर तन्ने ही सुणन नै मिले। अर मैं तो श्वेता तै घणा ही कहूँ हूँ, पर मानदी तो कोनी, के करूँ मैं? कोई बात ना देवर, मेरी किस्मत माड़ी है, दे लेगी ताने। अर आ जाएगा मेरा भाई, आज ना तो दो दिन पाछे सही। आवे चाहे ना आवे, अपणे के भाभी किसी चीज की कमी है? कमी की बात कोनी देवर, मन्ने तो सविता ताने दे दे के बांस देगी, जे इब की बार भी मेरा भाई ना आया तो। मैं उसने कहूंगा, अर धमकाई भी है मन्ने वा, तू चिंता ना करे भाभी। वा किसे की धमकाई ना मानती, उसने जो कहना है ना, वा कह दे है। यही तो बात है भाभी, वा किसे की बात कोन मानदी, मेरी भी कोन मानदी, उसने तो बस पीसां का घमंड हो रहा है। कोई बात ना, थमने भी थारा घर बसाणा है, थम भी फालतू नहीं कह सकते देवर। सुण लूंगी मैं तो, मेरी तो किस्मत में यो लिख राख्या है। पर भाभी, तू चिंता ना करे, तन्ने किसी भी चीज की जरूरत हो ना, तो हम ही नै बता दिया कर, हम ल्या के देवांगे। माँ बाबू रहा अर भाई डिम्पल रहा। जरूरत कोनी देवर मन्ने किसी चीज की, बस मन्ने प्यार की जरूरत है। सबका प्यार मिल रहा है, एक भाण का और मिल जावै तो क्या ही बात नहीं हो। के ब्योंत, के ठाडा, के माड़ा, ऊपर नीचे तो चालता ही रहे है। के बेरा काल नै भगवान म्हारी भी सुण ले, हम भी साहूकार हो जा। साहूकार तो आपां हां ए भाभी, क्यां की कमी अपणे घर में? अर के बेरा भाई भी नौकरी लाग जा, वे तैयारी तो करे ही है, अर खेती करण लाग रहा। ठीक सै देवर। ठीक सै भाभी, मैं तो न्यू कहूँ था, चा बणा दे यार। चल। ले, बता। एक बात सै भाई, मैं तन्ने सारा घर में टोह्या, तू आड़े बैठी है। तो मैं मेरे भाई कन फोन मिलाण लाग रही हूँ, स्विच ऑफ आवे जब तक फोन। ओ मेंटल, वो लेबरी करे सै। ईंटां में चा गया होगा, फूट गया होगा, ईंट पकड़ांदा होगा। किसी बात कर रहे हो शाणा? ले दे के मेरे भाई ने इतनी मुश्किल ते तो फोन लिया था, नू क्यूकर फूट गया होगा? फिर बता तो दे मन्ने, अर फोन नहीं मिल रहा। उसका काम बेरा है तन्ने कितना रह है? उन्ने 100 काम रहे हैं, और फिर भी तू उसके गेली लाग रही है। अरे दे जागा वो कोथली, इतनी भड़क ना ले तू। कद दे जागा? आज आखिरी दिन है। तो फिर क्या हो गया? नू बताइए भाई, अक तन्ने सूटां की चिंता हो रही है, मैं दुआ ल्याऊंगा। मन्ने तान्यां तै डर लागे है, जो गाम की, पड़ोस की, खुद मेरे घर की देवेगी। मेरे तै ताने ना सहे जां, चाहे मेरा भाई खाली हाथ आ जो, बस एक दिन त्योहार आले दिन मेरी पैड़ी चढ़ जो मेरा भाई, मैं तो उसे में राजी हो जूंगी शाणा। अरे तू भड़क ना ले, मेरी बात हो ली उसतै। आहो। आपकी कोड में बात हुई? होई थी मेरी कल, नू बोला तड़कै आ जाऊंगा मैं। आ जाओगा मेरा भाई? हाँ, आओगा आज। फिर इतनी भड़क ना ले। मेरे तो इतनी टेंशन होगी, जद के उरे बारणे बैठ कर देखूं हूँ, कोड बा होगा, कोड बा होगा। सांझ ती आ लेगा। फिर तो ठीक सै शाणा। चलो, रोटी बना दूं थारे खातर? रोटी ना बनानी। तो? चाल एक बार घेर में चालांगे, वो काम पड़्या वो कर आवां। वो तो कर आई मैं काम तो। कर आई? और के, बस दोबारा गोबर करती आओ तो बेरा कोनी भैंस ने। दोबारा तो वाए बात सै, डांगर सै। चल फिर वो उठा ल्याऊं। अरे इतनी है ना भड़क दिमाग में ना रखा कर, पागल हो जाएगी तू। भड़क मैं राखती कोन्या, मेरा भड़क सविता कर दे है। जै शाणा आज मेरा भाई नहीं आया ना, वा तो जमा आपकी सौगंध मन्ने जी तै मार देगी। तू मन्ने एक बात बता, भगवान ने दो कान क्यां खातर दिए? एक सुणन खातर, एक काढण खातर। इस कान तै काढ दिया कर तू। सौ बात काढ द्यूं मैं इन दिमाग तै अर इन कानां तै, पर मेरे भाई भाभी की बात, मेरे घर कुणबे की बात नहीं काढी जाती। क्यां तै कोनी काढी जा, वे के अपने कोनी? छोड़ो, जब थार पे बीतेगी तो बेरा पाटेगा, न्यू तो भो कोई कह दिया करे। सही है, न्यू कह थार पे बीतेगी, तो रो है, मेरे दिल पे के बीते हो बेरा तन्ने? कोई बात नहीं, चलो। आजा। घेर में चालां मैं। हाँ। बेटा, बेबे बाट देखती होगी, सारा सामान उतर लिया है। और बेबे कद आया? माँ, तन्ने कुकर छोड़ के घर जाऊं? मन्ने तो तेरी ताई आप संभाल लेगी, उसने कह दिए तेरी ताई। तो संभाल लेगी, पर तेरी हालत तो देख, घंटा घंटा में तेरे ती गोली देणी पड़े। ताई ने बेरा तो कोनी, या गोली किस टाइम देणी है, या किस टाइम देणी है। उसने तो बता जाइए। अरे सांझ कै उल्टा आ जाएगा, कितना कई दिन रहना है। माँ। सांझ तै आ लेगा उल्टा। ठीक सै तो। हाँ, जाया। सांझ कड़े है। मैं तो ईब गया अर 2 घंटा में आ ल्यूं हूँ। बस तो फिर। अरे वहाँ सूट सैं भीतरे धरे होंगे। हाँ। वहाँ ले जाऊंगा और किमे खाण पीण का सामान ले जाऊंगा। हाँ, आराम तै ले जाइए, सर मत है। कोई बात कोनी माँ, तू चिंता ना करे। अरे चिंता करे तू, जब तू नी बीमार होई है। ना, कोनी करती, जा तू बेबे कोथली दे आ। अरे कह दियो, बेबे ने ल्याऊंगा 5-7 दिन है। वो तो देख लिए, टेम हो तो ले आ जाएगी। ठीक सै। अर बेबे ने भी न्यू कहूँ, माँ बीमार हो रही थी, तो दूनी मेरे सर पे चढ़ेगी, इतना बताई कोनी, न्यू कोनी। के कहूँ मैं? क्या न कहवे। ठीक सै तो माँ। और? मैं वो कर ल्यूँ, एक बार तो मेरी ताई ने कह आऊँ। हाँ। जांदा जांदा कह दूंगा, वो सामान ठा ले जाऊं। और जांदा जांदा कह दिए। काजल। हाँ माँ। क्या हो गया? न्यू किस तरह बैठी है तू? हैं? और रो क्यां तै है? क्या बात होगी? बाट देखूं माँ। किसकी? मेरे भाई की। ए बावली बेटी, क्या बात होगी फिर? ना आया तो सौ मजबूरी हो हैं बालक की। तन्ने न्यू बेरा घर में एक कमाणी है वो, हैं? अरे एक आधी बै ना आवेगा तो के पहाड़ टूट जाएगा? उसका फोन भी स्विच ऑफ आया था माँ, मेरी तो बात भी कोनी हुई। कोई बात ना बेटा, चिंता ना करे, अर त्योहार के दिन रोया नहीं करे, आ जाएगा। हैं? सौ ढाल की समस्या होया करे आदमी ने, अपना घर तो चालना चाहिए देख के। आज आखिरी दिन है, आज तो उसने आना ही चाहिए था। काम तो सारी जिंदगी चालेंगे, फिर वार त्योहार तो 6 महीने में आवे है। देख, इसी बावली बात करण लाग रही है, जब मैं न्यू कहण लाग रही, आवेगा तो आ जाएगा, और ना होगा तो टाल हो जाएगी, और बारे नहीं आवे सै वो। अर बेटी, बावली बात नहीं करया करे, हम तो तन्ने उलाहने कोनी देंदे, अक तेरे कोथली सीधे कोनी आवे, गूगत ही कोथली आवे सै, आ जाएगा, अर ना राखियां पै आ जाएगा, बंधवा जाएगा, अर तेरी कोथली दे जाएगा। अर जिनके भाई ना सै, वो भी तो सबर करदी होंगी त्योहार के दिन, हैं? तेरा ना ही सबर है ना, तो चल खड़ी हो, दो सूट मैं ल्याऊंगी दिवा के तन्ने सुथरे सुथरे। खड़ी हो, तेरे भाई पे पीसे दिवा दिए, आवे जब वो। चल। माँ, मैं सूटां की भूखी थोड़ी हूँ। तो क्यां की भूखी सै तू? के कमी है तन्ने आड़ै? क्यूँ रोण लाग रही सै? ए वो एक जवाक सै, क्यूँ आंसू ढलकावै सै त्योहार के दिन? खड़ी हो, चल। बस आ जाता ना, मेरा कालजा सीळा हो जाता। कोई बात ना मेरा बेटा। भाई आ गया। कोई बात ना बेटा, सौ मजबूरी हो, हाँ, तेरी माँ भी इसी रहवै सै जो रीठ रही सी। आ जाएगा, आ जा भीतर नै। अरे मुंह नै धो ले, चल। बाबू, गाड़ी ले ल्यां, एक पुराणी बिकाऊ है अर बढ़िया रुपया मिले है। ले ले भाई, तेरा मन करे है तो। इतनी दूर का सफर है, दुखी हो जा है। नू है, नई लेके तो के करांगे, पुराणी मिल जाएगी, ठीक चालै है अर देखी भाली है। हाँ भाई, पुराणी का भी के खरीदै था, फिर नई ए कढवा ले। ए माँ, नई 8 लाख रुपया की आवैगी, अर वा 4 में मिले। मौसा राम राम। संदीप। मौसी राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ मौसी, तुम बताओ। आप अरे, बैठो जी। बड़ी बाट दिखावै सै रे भाई तू तो। काजल ए! बेबे ठीक सै? ए तेरा भाई आ गया? मैं तो ठीक सूं भाई। के बात, दो चार दिन पाछे आ जाए, सामण खत्म हो जाए अब जब। भाई। बेबे। भाई तू इतनी लेट क्यों आया? तन्ने बेरा कोनी मेरे कितने ताने मारा करती। बस रो ना बेबे, इब भी आ गया ना मैं। अरे बेबे। सुणा ली इब तन्ने इसती। हैं? आए नै बार ना हुई बेचारा नै, चाह पाणी की बूझ ल्यो किमे। कोई बात कोनी मौसी, बेबे का घर है, थोड़ी बार पाछै पी लूंगा, के किसे दूसरा का घर नहीं सा। अरे बेबे, लेट मैं ज्यां तै आ गया, हाथ जोड़ के गलती मान लूं मैं तेरे पे भी। अरे मौसी, थारे पे भी, मेरी माँ बीमार हो गई थी, उसनै संभालणिया कोई कोनी था। के हो गया भाई माँ के? तन्ने मेरे तै बताई भी कोनी। बेबे, माँ नाट गई, मेरी बेटी भी चिंता करेगी भाई, अर बताइए ना। देख्या, मैं कहूँ थी ना, किते मजबूरी में फंस रहा हो छोरा, ना ए बिना कती भी ना रहवै। एक आंगल का जवाक सै यो, उड़ै संभालै अक तेरे कोथली सीधे देंदा हांडै यो। मेरी बात हो ली थी माँ संदीप तै। फिर तन्ने भी ना बताई इस बहू ती? के बतांदा, अड़ै घर में और टेंशन हो जांदी। इब ठीक सै बेटा तेरी माँ? हाँ, इब तो आराम सै। डॉक्टर कै दुआ के ल्या था दवाई, लीवर में इन्फेक्शन बता रख्या है। बेटा, फिर टाल कर देंदा, जरूरी थे कोथली लेके आणा, उसनै संभाल अर बूढ़ी लुगाई नै। कोई बात कोनी मौसी, घंटा दो घंटा में उल्टा डगर जांगा। अर मेरी माँ भी न्यू बोली, बेटा, त्योहार का टेम सै, अर बेबे नै बाट देखदी होगी, 1 बज आया, इब भी मन्नै मेरी ताई ती कह गया, माँ ताई, संभालिए दो चार घंटे मेरी माँ नै। देख ले, उलाहने दिया करदी, टाटा बिड़ला की बेटी तू, बेचारा मजबूरी में फंस रहा था, ना तो सब तै पहले आया करदा यो। जै इसी साहूकारणी है ना, तो किसे की मदद करणा सीख। मैं को ताने तो सब मार दिया करें। अरे बेबे सविता, मजबूरी के बेरा किस में पड़ जावे, पर नू नी इतने टोंट मार दे, आदमी नै जमा ए मजबूर कर दे। ठीक सै, ये आंख्यां में आंसू नहीं कढ़वाने चाहिए। बस भाई, मेरे तै गलती होगी। जीजी, गलती तो थारे पे मांगू मैं, मन्ने माफ कर दो। मन्ने तेरे तै बहुत बुरा भला कह्या। मन्ने ना बेरा था तेरी माँ की तबीयत खराब है, ज्यां तै संदीप इतनी वारी आया है। अर माँ तो सबके बराबर होवे, जब मन्ने नू बेरा होता ना, तो मैं कती ना तन्ने उलाहने देऊँ। अर जीजी, या तो मेरी माँ की तबीयत खराब थी, जो मेरा भाई वारी आ गया। जै ना भी होती, म्हारा कोई काम भी होता, फिर भी किसे हीणे नै इतना नहीं सताया करदे। अक उसकी आत्मा गाल देण लाग जा, उसकी आत्मा इतना बुरा मान जा, अक वा तन्ने देख के राजी ना हो। गलती होगी मेरे तै, मन्ने माफ कर दे। मेरे आंखां पे तो रुपयां की पट्टी बंध रही थी, भूल गई थी मैं इस बात नै। अक पीहर का पीहर में काम आया करे, काम तो अपने सासरे ते ही चाल्या करे। बेबे काजल, कोई बात कोनी, तेरी छोटी बहन है, इसकी बात का बुरा ना मानिए। अरे वा गलती भी मानै है बेबे। अरे बेटी, आगे तै पल्लै गांठ लगा ले, किसे गरीब का मजाक नहीं बनाना चाहिए, ठीक है? ठाडे आदमी किसे कै काम कोनी आवे, गरीब कै गरीब ए काम आवेगा। मौसी, गरीब बेशक हो कोई भी, दो रोटी अमीर भी खावै है, दो रोटी गरीब भी खावै है, कोई सब्जी गेली खावै है, कोई गंठा गेली खा ले है, ठीक सै? कोई बात कोनी भाई, समझ में आगी ना। अरे सुन मौसी, तेरा भी सूट दे रखा मेरी माँ नै, अर सविता का भी, अर मेरी बेबे का भी, अर और कसर रह रही हो तो मन्ने बता दियो, मैं रुपये दे जाऊंगा। देख। भाई, मेरा सूट देण की के जरूरत थी? क्या? देख लिया के? तेरा भाई तो ल्याया भी कोनी इसका, अर यो तेरा सूट ल्याया सै। मेरी माँ नै तो हम दोनों ए बरोबर हाँ। अर मेरा भाई तो शुरुआत तै ही तन्नै बेबे मानै है, तो यो तन्नै क्यूकर टाल सकै है? जब एक भाण के हाथ पे सूट धरया जागा अर दूसरी सुन्नी लखावैगी, यो तो इंसाफ कोनी किते का भी। चलो कोई बात ना बेटी, इब थारै समझ में आगी ना। बेबे काजल। जा चा पाणी बणा दे छोरा खातर। तग्गा जा देख, फेर माँ नै भी कोई संभालणिया कोनी। ठीक सै भाई, बैठ जा। ले ये ले जा भीतर। फल खा दियो थारा। अपणा आपे करया करो बेबे सारा काम ही, मेरा बस का ना रह रह्या। ठीक सै, सुथरा काम हो। और बैठ जा भाई।